ईंट से ईंट बजाएंगे। काकर ईंट से ईंट बजाबे तें? अउ दिखत हो तुमन दोनों विरोधी, दोनों हो सगे भाई। भाजपा अउ कांग्रेस आई, चोर चोर मौसेरे भाई। दोनों के चाल चरित्र चेहरा में कोई अंतर नहीं है। भूपेश बघेल पोसवा पंड़की है। पोसवा पंड़की कइसना? दिखथे तो छत्तीसगढ़िया, गोठियाथे तो छत्तीसगढ़ी, लेकिन चरित्तर पूरा परदेसिया है। 5 साल हो गए भूपेश बघेल जी के सरकार, कांग्रेस के सरकार ल। देख लो, एटीएम बने हुए हैं। कहूं के चुनाव होही छत्तीसगढ़ के पैसा से, कहूं के आंदोलन होही छत्तीसगढ़ के पैसा से, कोनो मरत खपत है तभो, बिहार में मरीज खपिन, 50-50 लाख रुपया छत्तीसगढ़ सरकार देवत है। पर एक ठो अउ समय समय में घेरी बेरी कांग्रेस बीजेपी के नेता या फिर छत्तीसगढ़िया क्रांति से जुड़े हुए नई लोगन ये आरोप लगाथे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना यार धरना प्रदर्शन तो करथे, छत्तीसगढ़िया मन के बात तो करथे, फिर कभू कभू लेन देन करके, हिसाब किताब करके चुप बैठ जाथे, शांत बैठ जाथे। ए आरोप के ऊपर का जवाब अमित बघेल के? एक बाप के औलाद है, अपन दाई के सही में दूध पिए है, तो अमित बघेल के साथ में आपके चैनल में शास्त्रार्थ कर ले, डिस्कशन कर ले। छत्तीसगढ़िया क्रांति सेना काला सीएम के रूप में देखना पसंद करही, भूपेश बघेल या टीएस सिंहदेव? छत्तीसगढ़ियावादी छत्तीसगढ़ महतारी के बेटा ला। वो तो अभी टीएस सिंहदेव अउ भूपेश बघेल में 10 आदमी पूछबो तो कम से कम आठ आदमी भूपेश बघेल ला कही। दोनों छत्तीसगढ़ियावादी नो है, मन कांग्रेसवादी है, सोनियावादी है। अच्छा, अमित बघेल के जुबान में सबले ज्यादा कौन शब्द आज तक बोले गए हैं, छत्तीसगढ़िया या परदेसिया?